काहे खिसियाल बाड़ी? अरे महाराज मत कहीं राव तो जवाबे नहीं। हम तो चाहते नहीं कि प्रधान हो जाइए गांव का। लाइटिंग बंद करवा दी है। काहे खिसियाल बाड़ी? ये भाई तो बड़ी वाल्मीकि बाबा अभी हंसतल से देखने कर का हो। काहे खिसियाल बाड़ी? काहे खिसियाल बानी? रौरा नहीं की जानत की काहे खिसियाल बानी? का भइल बा? रौरा के देखा तानी तो हमर और खिस बढ़ता। और खिस बढ़ता। खून न खन जरा। हाँ जरता। रौरा हमरा से दूर रही हटी। आई तो बाबा खेमटा हो ला रुसल बारू कब का करबू तू हमरा न चले पता अजब लगलू चिल्ला के तू पीटे माथा कब का करबू तू हमरा न चले पता अबे लगलू चिल्ला के तू पीटे माथा अबे हंसत रहलू तू रूठल बारू अबे हंसत रहलू तू रूठल बारू ए जान कमन धना लेके उठल बारू ए जान कमन धना लेके उठल बारू कब तक करबू तू हमरा न चले पता अजब लगलू चिल्ला के तू पीटे माथा अबे हंसत रहलू तू रूठल बारू अबे हंसत रहलू तू रूठल बारू ए जान कमन धना लेके उठल बारू धना लेके उठल बारू धोखेबाज हो वादा करके भूल जाते धोखेबाज हो वादा करके भूल जाते ऐसे करोगे हम जरूर उठ जाएंगे तो रोज रोज तुम जो सनम हम जरूर उठ जाएंगे तो आह तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो अभी पुरस्कार आदरणीय हमने के संजीव बाबा और संगे संगे नीरज भैया कार्यक्रम तो रोज कहीं ना कहीं गाँव तक जा आज संजीव बाबा के माध्यम से एगो बड़ भाई से हमने के भेंट भइल तो नीरज भैया ई जन्म के परिवार में एगो ब्यास बा बलिया जिला घर में धन्य जीजा जी बबे के चलते आज संपर्क भइल एगो जन्म के छोट भाई और बलिया में गावे लागो नई कबो काम करे बेहिचक फोन करब हमरा के तन के खाली करिया देख मन के करिया ना होई ए जब त लोग खाली तन के गोर बा तारा बारे में आज हम ही ना संजीव बाबा जान गनी है ई कौना तहलो कैटेगरी के बाड़ ढेर लोग जान गए अरे ब्यास वालो एगो ब्यास कहीं फंस गइल तो करा के बारे के न काम कइल जाई ओ करा के तहलो भयो जानता नीरजो भैया बात के जानता और मजा ली लो तई चाहल हलो कि बिगाड़ दी जा हम तो डायरेक्ट फोन करके पार्टी से कहने की गलती हो गई बा इंसान हो जा
कहले कोनो बात नहीं के देहाती जी और छवि निमन बा बाकी ऐसा काम मत करो कनी कि ना भैया एकर भरपाई हम करब आ तू करे के मजा ले तरह के राघोपुर लोग हो जाता है हाँ लगाई फोन विजय भैया के प्रोग्राम में नहीं हम ये लोग कितना छोट वो द्वार पर तो हम लोग के जाए खातिर सोचे के पड़े पूरा नीचे बड़ा लो तार लो पाहुन पुरस्कार देने होगा भैया गोड़ लागत तने पाहुन जाए कोबरौरो भगिना के ना हो तो बोलाई हमरा के गावे खातिर जब रिश्तेदार हो ने त का दिक्कत जेवा हो तो बोलाई सिंगल में ना मजा ना एकदम नॉर्मल होके तब पहुना के हार्दिक हार्दिक प्रणाम जय जयकार बा बाकी कहत तारी एकरा बाद फरमाइश बा नीरज भैया के सब जान गइल बानी बिल्कुल सुना दे बाकी सुनो फरमाइश होला गाना के तन को न मानल हमर कहो तन को न मानल हमर कहो मुश्किल कइले बानी अपना संग रहो रोवतारू ऐसे जे लूटल बारू रोवतारू ऐसे जे लूटल बारू ए जानू कौन धना लेके उठल बारू ए जानू कौन धना लेके उठल बारू कैसे आई बलम रौरी से आवत में डरे लागेला कैसे आई बलम रौरी से आवत में डरे लागेला डरे लागेला डरे लागेला लागेला डरे लागेला डरे लागेला कैसे आई बलम रौरी से गीत क्या खरी लगे बुझा के कि तू करबू का जिंदगी जहर कर जिंदगी में आके जिंदगी जहर कर जिंदगी में आके रख दिल बारू तू मनऊ भी आके सोनू खत दिया सबूतल बारू सोनू खत दिया सबूतल बारू ए जान कौन धना लेके उठल बारू ए जान कौन धना लेके उठल बारू ए जान ए जान बोलो ऐसे मत रो रोआ मत पहले तारा से जितना प्यार करत रहनी हा अभियो तारा से उतना ही प्यार करेनी भैया बड़े का सोझाई लव यू तब हम मानो ए जान आई लव यू भैया हमारे ओर से कोई हमारा मेरे जी ना तारा तारा पूछा नहीं क्या पूछा तो ठीक ठीक